माँ। के हो गया? क्या हुआ था? कपड़े कोन धो के दिए तेरी बहू ने इब तक? आए क्यों कोन धोए कपड़े? माँ, हैं? कल मेरे याद भी ना रही और बृहस्पतिवार भी था माँ, आज धो दूंगी। इसके तो भाई बहाने तैयार रहे हैं। अपने घर में तू इतना काम करया करती, हैं? लाकड़ी भी लेके आया करती सिर पे, उड़े तू काम करती रोन लाग रही है, सारी ऐशो आराम मिली पड़ी, और फिर भी तू रोवे है। माँ, काम तो करूँ हूँ। तू कब सुधरेगी? कोनी समझ में आवे तेरे? माँ, करे तो लाग, इब्बे धो दूंगी। धो। इब्बे धो दूंगी। डाई इसने, खान के लागी रही 24 घंटे। आगे धो ले। फोड़ दूंगी तेरे मुंह ने। टाइम तो पहले सबकी दे दिया इसते तुमने। मैं के करूं, मन्ने ना कह्या कर तू, तेरे बाबू के काम सही है। अरे तो कपड़े तो धुआ सके जितना करना, मैं और किमे कोनी करा तो। अरे एक एक काम बोल के करवाऊं मैं। करवा लिया माँ, रहने दे तने। के बात है रे? तेरी भाभी के लिए बकवास करने लग रहा है, हैं? बाबू। तेरी माँ बराबर है या भाभी बड़ी? बाबू, इसकी कोई गलती कोना, मेरी ये गलती है, मन्ने लत्ते धोने चाहिए थे। टाइम पे काम तो करती कोनी, लत्ते सिर में मारूं मैं ल्यागा। तेरी माँ भी धो देगी क्या दी बरे? हाँ। सारी चीज जिम्मेवारी से के? ल्या के बैठा दिया गरीब घर की मेरी छाती पे, किमे कोन लेके आई ने। नू के देखण लाग रहे हो? फिर के हो गया तो? गरीब घर की तो सै। अरे, बड़ा छोरा कमा कमा के भरण लाग रहा घर ने, फिर मन्ने कमा रख्या। इन्ने का ना सारा सौदा। अच्छा, ये लेके के आई है? दो सूट में आई थी, हैं? छोरी ने किमे तो दिया करे, इसके माँ बाप ने किमे कोन दिया इसते। कोई बात नहीं, घर में कलह नहीं करया करते। ठीक सै, जो भी बालक तो सुथरा आ गया ने। सुथरा का के करूँ, जब किमे लेके ही ना आई तो। या देख पड़ोस में विद्या का बहू आई, कितना धन लेके आई है या। हाँ, तो इसी लुगाई में बैठेगी तो फिर ये बात चलेंगी भी थारे बहू किमे ले आई कोनी, थारे किमे ले आई कोनी, हैं, वो फिर तेरे दिमाग में हो जाए फिट। और देख मुंह हो जा है, जब सारी मन्ने पूछे हैं, थारे बहू के लेके आई। अगले ने कह दे, नुको म्हारे किसी बात की कमी सै के, हमने कोन चाहिए नुको पराया धन। ओहो, हाँ। रहन दो। हाँ। बात आ थमने, मैं बैठण जोगी कोनी लुगाइयां में। तो स्याणी सुन मेरी बात, तने बताऊं मैं। छोटे छोरा का करे ना, जब देख ली करोड़पति घर की, सुनगी, मन्ने तो यो बालक पसंद आया था, मन्ने इनके घर में नहीं देखा किमे भी। मैं अपना यो बालक पसंद आया, इन्हें अपना घर में ले आया। वो तो मैं ही देख के करूंगी छोटना का, या थमने रांद काट दी। जो भाग में हो ने, वो ही हो है। अगली ने पल्ला पकड़ रखा है। हाँ। बता, उसमें तू अर मैं के कर लेंगे? गलती खुद ना करी और फिर नू कहे पल्ला पकड़ रखा है। ठीक सै, क्यों दिमाग खराब करे? छोटा करूंगी ना, जब देखियो के जोर का ब्याह होगा और अच्छी टूम आओगी, थम भी तीन तीन गुट्ठी पहरे हांडोगे। चलो, ले, म्हारे भाग। हाँ। हाँ, देखांगे। देख लियो। इन्हें ये रैकेट चली जा सारी बार। वो फलानी नू कह थी, ढकड़ी नू कह थी। अरे बालक देखण अपने गरीब घर का है तो के हो गया, किमे बाहर गिर के आओ है। देख किस तरह सोफा पे सोने लगे, बेड पे कौन सो सके? छोरे, खड़े हो। हाँ। मैं नू कहूँ थी। हाँ। छोरी देख लेंगे तेरे खातर। नींद कोनी खुली ढंग से, छोरी दिखा दे, माँ हद होगी भाई। भाई मेरा बड़ा कोढ़ी है। के हो गया? इस बहू ने देख देख के दिमाग खराब हो गए हैं। तो एक तै कोनी भरा के तेरा? कोनी भरता, ये लेकर के आई, किम्मे कोन लेकर आई, बेइज्जती करवा रखी है सारा गांव में। इसे संभाल लेना माँ, एक और आ जाएगी, फिर तन्नू दुखी रहेगी। वा तो अपनी पसंद ते लेके आऊंगी मैं, जब तन्ने पूछूं हूँ। सही है, पड़ोसिया की पसंद आ रही है। तेरे बाबू की पसंद आ रही है, तन्ने बेरा कोनी। माँ, मेरा जी करता कोनी ब्याह का। मैं करूंगी तेरा ब्याह, ठीक है? मेरा जी करे बहू ल्याण का, तू हाँ कर दे बस। रोटी राटी बना रखी है भाभी ने? पूछूंगी इब्बे तो के मेरा। मार ले रुक्का, बूझ ले एक बार। रीना, ए बहू, बेरा ना कित बड़ी रहे, सुने कोनी आ तो। भाभी। हाँ माँ। आए, सुने कोन तने? माँ, मैं वो बाथरूम में जा रही थी, लत्ते डबोए हैं। के बात, बहुत सोच सोच के बोल रहे भाभी। बेरा ना कित खुई रहे, रोटी बना ली के? माँ, ना चून दे रखा है, बना दूंगी गेल गेल। ए भगवान, देख के टाइम हो रहा, नू कोनी के भूखे हैं, रोटी बना के खुआ दूं इन्ने। मन तो जाते ना कोई, माँ का गेल गेल खा लेंगे, करा कोई सा भी ना था। बना दे रोटी, जा भाभी, खा लेंगे, भूख लग रही। जा बना दे। ठीक है, मैं लत्ते पाछे धो लूंगी। पाछे धो लूंगी। सज के खड़ी हो जा है, किमे लेके तो आओ कोनी घर न जाओ जब भी है। म्हारे दिए होड़े सूट पहरेगी। बीनणी बना दी तने ढंग की बीनणी। मन्ने के बना दी, तेरा बाबू ने बना दी, तेरे भाई ने बना दी। भाई की तो खून पी जाया तो मेरा। हाँ कर दी इसने तो। इब लेके आऊंगी अपनी पसंद तै बहू। लेकिन पूरा गाम में रुक्का पाटेगा कि मंजू के बढ़िया बहू आई है, इतना धन लेके आई है। लो बाबू, चा। ले बेटा रीना, चाय ले आई। हाँ। हाँ बेटा, सुन मेरी बात रीना। हाँ बाबू, बोल। तेरी सासू माँ की जो है ना बात पे बुरा ना मान्या कर बेटा, किमे कह ना तो कह दे, वा लुगाइयां ऐसे काम है, और दिल की बुरी कोनी। ना बाबू, के बुरा मानना था। हाँ, ठीक है ना बेटा? और मैं बैठा हूँ, तू चिंता ना करया कर किसे बात की। अच्छा, कोई बात हो तो मन्ने बता भी दिया कर बेटा। ठीक है बाबू, जरूर बता दूंगी। हाँ। अरे, इसी कोई बात कोनी बाबू, मन्ने कुछ बुरा ना लागता। माँ है मेरी तो, बालकां ने 6 माह बीस के है, और प्यार भी माँ ही करेगी फिर बाबू। बेटा, सुथरी बात तेरी, लेकिन फिर भी उसकी बात का बुरा ना माने। ठीक सै बाबू, पी लो आप चाय। ठीक सै बेटा, ठीक सै। आए बहू, कित मर गई हो, सारा दूध काढ दिया तने। माँ, क्यों है? के बात, सारा दिन नुकसान करण पे रहे है? माँ, गैस मंदा करना भूल गई, वो बापू ने चाय देने थी गई थी। तो खाना पीना ना भूलती, गैस मंदा करना भूल गई तू। अरे, किस बात का रोला मचा रखा है? सारा दूध काढ दिया महारानी ने। दूध ए तो लिकड़या है, के जुल्म हो गया? अर मैंने बात ला ली थी 2 मिनट, कोन ध्यान रही होगी। ना बाबू, मेरी ये गलती है, मन्ने गैस मंदा करके जाना चाहिए था। तेरे बाबू गेर के जा है के सामान? इतना नुकसान करने लाग रही तू। अर थम क्यां तै हो हमारे दोनों लुगाइयां के बीच में, हैं? थारी आवाज बाहर ताईं जाण लाग रही सै, थोड़ी बहुत धीरे कोनी बोल सके? कोनी बोलूं, दाऊं सिर पे बिठा ले इसने। माँ, इब साफ कर दूंगी। साफ कर देगी, दूध वापस आ जाएगा साफ करण तै? ठीक सै, करो काम अपना, खड़ा ना करो। थम भी अपना काम कर ल्यो, ले हर बीच में आ जाएंगे। दाऊं बिगाड़ के धर दिया। सारा रुक्के मार लिया, बड़ी बैठी सै कमरा में। के बात है? ना, कुछ भी कोनी। के बात, उदास सी दिखे? ना, अपने हुए लग गए। वो थोड़ी सी ना बाबू की याद आ रही थी, सोचा हमारे मन सा उदास हो रहा था। चाल मिला ल्याऊंगा एक दिन फिर, नू रो क्यों है? हाँ, चल लांगे, तो मैंने बात कर ली थी फोन पे बाबू से। अच्छा, अच्छा, बात कर लिया कर, घणी दिक्कत लाग ना, मिलन ने जी कर तो बता दिया कर। ठीक सै? बता दूंगी आपने। रोया ना कर। और जैसा शुरू में थोड़ा जी ना लागे, नया घर है, कोई बात कोनी, बाकी बता दिया कर, ये दिक्कत हो। ठीक सै? हाँ। रोटी राटी खा ले फिर इबे। ठीक है, ले आऊं, बना रखी है। बना ले। मेरे बस की बात कोनी, सुन गी, लड़ाया कमाया हमने तो, कोठी न्यारी बना रखी इन खातर, प्लाट न्यारे गेर दिए, इब सारी उम्र मैं ही लगे रहूंगा के? ये भी तो इनने भी करण दे किमे। आज सर पर बैठ जाइए। हाँ, 6 माण का बेरा, बस ढंग की बात कह दूं, सिर न हो जाए जब बे। के बात है? रोले मचा रखे हैं, के समस्या आगी? मैं तो नू कहूँ थी भाई, खेतां ने संभाल लिया करो थम, नौकरां के भरोसे बैठ जाओ कती। ये गलत कह दी मन्ने? तो कह, उसने कह दिया, रो कुंगर सुत्या रहा है, बाबू कर के वे। बालक सै बेटा वो तो। चाले पाट दिए माँ तने तो, 25 साल कुंगर होया, बालक रह रहा हो। बेटा, तेरी माँ की सुन ले, सारी उम्र तो हमने कमा कमाई भर दिया, इबी भी मैं खेतां में पैर तुड़वाई जाऊं के? इस रामायण ने तो छोड़ दो, ठीक है? और या बहू आ रही है, आधी उदास रहा है, इसका माँ तो सै कोनी बेचारी का, तो थोड़ा इसने बोल बतला लिया, उसका भी जी लाग रहा है, थोड़ा काम धंधा करा लिया उसके लिए, किमे लाग के ना, वो कुंगर पड़ा, उसने कह दिया किमे कर ले। बेटा, माँ बराबर हूँ मैं उसकी, ध्यान रखूंगी, तू चिंता ना करे। रीना, नमस्ते बेबे। नमस्ते भाई, ठीक सै? ठीक सै बेबे, तू बता। राम राम मौसी। राम राम। तेरी भाण तो थी ऐसी, तू और आ गया नंगड़, थारे धरती में टिक रे सै के? के हो गया मौसी? अरे छोरी छापरी के जावे, पल्ला लेके जाया करे, तू खाली आ गया मुंह ठा के ने। ए मौसी सुने, मैं ब्याणी में जाड़ दुखे थी, हाँ। और जाड़ पड़वाना रहा था, फिर मैं बेबे कानी जाया हूँ, और वहाँ केले थे ना, किमे तो दर्द ने दुखी कर रखा था, मैं टेम्पू में भूला, ल्या जरूर रहा था। अरे जान दे हो तो तुम ले आइयो, थारा गाम में का टेम्पू है। रहन दे, तेरे तो हर बार ये बहाने रहे हैं। मौसी ताने ना देवे, 150 रुपये दे जावा के चार दर्जन ले आइए। ए, 10 रुपये धरे कदे हाथ पे छोरी के? ए माँ, ईब तो आया मेरा भाई, आंते तू इसके सिर पर चढ़ गई। माँ, तने बेरा तो है किसा ब्योंत है मेरे बाबू का। थारा ब्योंत कदे हो भी कोनी। आ गया यो, खुआ दे इसने चूरमा बना के इब। ए मौसी। के सै? नू तो गलत ना बोल रहा है। अच्छा। वो कहा करै, 12 साल मन्नै कुरड़ी की भी पड़ गई थी, अर भगवान म्हारी भी सुणेगा, कदे 16 दिन म्हारे भी आवैंगे। सुण ली, इब तो सुणी कोनी, आगे के सुणेगा इब? भाई, मेरी सासू की बात का बुरा ना मानिए, थोड़ा ना बोल कड़क सै उनका, वो बाकी दिल की बहुत साफ सै। बेबे, माँ बाप सै, इनका के बुरा मानां थे, हाँ। के धमका द्यो अर के पीट द्यो, अच्छी शिक्षा देवैंगे ये। हाँ, और नू बता, बाबू ठीक सै? हाँ, बाबू भी ठीक सै। बाबू नै जाके कुछ ना बताइए भाई, ठीक सै? बावली, मैं क्यां नै बताऊँ था? ठीक सै, मैं भी भूल गई। आजा भाई, बैठ के ना बात करांगे, मैं चा ल्याऊँ इधर तै बणा के। भाभी। हाँ विक्की। मेरे कपड़े कोनी धोए इब तक? वो आज धो दूंगी, कल बृहस्पतिवार था ना, ज्यांतै ना धोए। अरे मैं के पहर के जाऊं? तो इतने सारे हैं, और कोई से बुशर्ट पहर तो मन्नै पहरने वे थे भाभी, कोई जबरदस्ती है? मन्नै काल नू कही थी, कपड़े धो के दे दिए, मन्नै पहर के जाणे वे कपड़े। मेरै विक्की याद भी ना रही, और आज पक्का धो के ना प्रेस कर दूंगी, काल पहर जाइए। नू कह काल पहर जाइए, जब जरूरत हो जब किमे मिलै कोनी, बेरा नी कित बड़ी रह सारे दिन। भाई खाण के लागी रखी रह, और किमे काम कोनी। ना, वो सब खातर काटूं थी। सब खातर काटूं थी। माँ! के हो गया? के हुआ था? कपड़े कोनी धो के दी तेरी बहू नै इब तक? आए क्यों कोनी धोए कपड़े? माँ, हैं? कल मेरै याद भी ना रही और बृहस्पतिवार भी था माँ, आज धो दूंगी। इसके तो भाई बहाने तैयार रहे हैं, अपणे घर में तू इतना काम करया करती, हैं? लाकड़ी भी लेके आया करती सिर पे, उरै तू काम करती रोण लाग रही है, सारे ऐशो आराम मिली पड़ी, और फिर भी तू रोवे है। माँ, काम तो करूँ हूँ। तू कद सुधरेगी? कोनी समझ में आवै के तेरे? माँ, करण तो लाग, इब्बे धो दूंगी। धो। इब्बे धो दूंगी। दाई इसने खाण के लागी रही 24 घंटे। आगे धो ले। फोड़ दूंगी तेरे मुंह नै। टाइम तै पहले सब किमे दे दिया इसतै तमनै। मैं के करूं, मन्नै ना कह्या कर तू, तेरे बाबू के काम सही है। अरे तो कपड़े तो धुआ सकै थी घर नै माँ, और किमे कोनी करै तो। अरे एक एक काम बोल के करवाऊं मैं। करवा लिया माँ, रहण दे तन्नै। के बात है रे? तेरी भाभी के लिए के बकवास करण लाग रहा है, हैं? बाबू। तेरी माँ बराबर है या भाभी बड़ी? बाबू, इसकी कोई गलती कोन्या, मेरी ये गलती है, मन्नै लत्ते धोणे चाहिए थे। टाइम पे काम तो करती कोनी, लत्ते सिर में मारूं मैं ल्यागा। तेरी माँ भी धो देगी क्या दी बरे? हाँ। सारी सही जिम्मेवारी सै के? हाँ, इससे म्हारी अपनी लेके आए थे उरे, माँ पे काम करवाइयो। आपकै कोनी आ समझ में? आगे तै जब बोड़िया की लेकिन बकवास करी ना, जान तै मार दूंगा। हाँ, सोच लिए। बस बाबू, तमने तो आगे पीछे मैं दिखूं हूँ। काम कर ले अपना। और तू भी सुण ले, ये छोरे नै समझा के रख्या कर। आप समझा दूंगी मैं। और तू कित जा महारानी? माँ, तो घणी स्याणी बणे के? मन्ने कुछ कोनी कही माँ। ना, घर में कलेश करवा के तू होगी राजी? बेशरम तू। मन्ने थोड़ी कुछ कही है मेरे। तेरे हाड्डां नै तोड़ दूंगी। काम कर लिया कर आगे हो के नै। धोऊं माँ। के माला सी परोण लाग रही है? कुछ ना, लहसुन छोलूं थी, सांझ नै सब्जी में गेर के। अच्छा रे, सांझ की रोटी की चिंता हो गया। तेरी जान नै भी आफत है, सवेरे आली रोटी खत्म हो, सांझ आली चालू हो जाए। हैं? इसमें आफत आली कौन सी बात है? यो तो बहू का फर्ज हो है, काम तो करना ही पड़ा करे। या तो सही। हंसती रह बस तू, ठीक सै? हाँ। देख तेरे खातर के ल्याऊं। फोन? हाँ। मन्ने इसकी के जरूरत थी? और माँ ने बेरा पाटेगा ना, खामखा ही कलेश करेगी। किम्मे ना कह माँ। अरे धर ले पापा, ऐश करे। दिन में चला लिया, ठा लियो तो टाइम पास हो पूरे दिन। माँ छो में होगी। तुम धर ले, माँ किम्मे ना कह, दिखाइए ना बस। अपना चुपचाप चला लिए। ठीक सही। थोड़ी रोमांटिक ना हो, बना ले सब्जी। मन्ने एक बात बताओ। हाँ। माँ मन्ने किमे घर के काम की क्यों ना कहती, अर बेबे वा सारे दिन लागी रह। प्रिया, तू टेंशन ना ले काम कुम की, ठीक है? ये भाभी क्यां खातर ले रखी है, काम करण खातर ले रखी है। फिर के हो गया तो? ज्यूकर वे इस घर में आई है, न्यू ए मैं आई हूँ, और दोनों बराबर हाँ, काम भी बराबर करना चाहिए। तेरे काम करने की मन मारी है के? ना ना। फिर? ऐसी बात ना है, वो तो थमने भी बेरा है, मन्ने किसा काम करना हो है, पर न्यू है कदे उनका मन में खोट हो जा, अक मेरे पे तो सारा दिन काम करवावे और इसने किमे काम की ना कहती। भड़क ना ले स्याणी, किमे खोट होगी हो जागी, माँ अपना आप खिंचवा देगी काम, तै जी से ले अपना काचे घाट। बेबे भी कसूती है, जो माँ तै इतना दबा है, मैं तो किसे की ना सुनूं, कोई बोल के तो दिखा दो। मेरी तो सुन लेगी। आपकी बात थोड़ी करूँ हूँ मैं, घर में औरां की बात करूँ सूं। ना, नू तो शर्म तो सबकी करनी पड़ेगी, माँ के भी करनी पड़ेगी, कदे आगे बोल जा। ठीक सै, पर इतनी सुनावेगी ना जितनी बेबे ने सुनावे है, मैं ना सुनूंगी। बेबे तो कर्म करे है इसे जब सुने है। कर्म तो के करे है, सारे दिन घर का काम करे है, 1 मिनट भी आराम ना करती। देख्या कर काम किस तरह करै, तन्नै कोनी बेरा। फिर वो तो क्या हो गया, उनका शरीर भारा है तो काम धीरे धीरे ही करेंगी, काम तो करे हैं। तेरे घणी मन में तै कर लिया कर भाई। ठीक सै, थारे कन तो ये बात है। बाकी तेरे तै बता दी, काम करने की कोई जरूरत नहीं है। तू किसकी लुगाई है? विक्की की लुगाई है, इसलिए जी से ले जिंदगी की। हाँ, तो मन्ने काम क्यों करना है? जब माँ करवाती है ना, तो मन्ने शौक सै आगे होके न्यू कहण का, ल्यो मैं कर दूँ। माँ के लाडले तो आपां हां, टेंशन ना ले। बड़ला भाई है, उन्हें तो काम कोनी किमे, सवेरे लिकड़ जा है, सारा दिन मार के माथा कंपनी में, रात ने उल्टा जाके सो जाए। घर नै ऐश तो आपां नै ही करनी है। ठीक सै, चलो चाय वाय बना दूँ किमे? चाय चुय बना ले, मैं एक बार जाके आऊँ यार बाहर ने। कि जाओ? दे दे बाबू ने, दे दे, चा बना ले, टाइम तो हो रहा है। ठीक सै। पानी तो दे दिया पौधे में। चलो, सही माँ। काम हो गया। हाँ बेटी। बाबू खातर चा बनाऊं सूं, थारी भी बना दूं के? ए, तू उरे बैठ। तू क्यों काम के लाग रही है, नू बता। माँ, काम तो वो होया करे, बर्तन धोने, कपड़े लत्ते धोने, झाड़ू पोछा करना, चा बनाना कोई काम हो सै? काम ए सै। तन्नै 3-4 दिन तो ऊं होए है घर में आए, अर तू या लागी काम करण ने। ना माँ, मैं बना लूंगी, कोई मेहनत थोड़ी करनी है उसमें। मन्नै तेरे से के कही है, तू इब्बे आराम करया कर, वा सै ना काम करण खातर अपणा एक। माँ, मैं पहले उननै कहण जाऊँ थी, पर वे काम लाग रही हैं, इब वो काम छोड़ के थोड़ी ना बीच में चा बनावेंगी, मैं बना दूंगी। बेटी, तू काम करती मन्नै अच्छी कोन लागे, तू मन्नै नू ए अच्छी लागे है, तैयार होके नै नू बैठी रह, आराम करया कर बस, उसने बोलूँ हूँ, ठीक है। रीना, आए कित मरगी? आए कित मरगी? सुणे एक ना। माँ, रहण दो ना, एक तो ही उन पर धीरे धीरे काम बणा है। ए, तू बैठ जा। हाँ माँ। आए, या बहू चा बनाण लाग रही, तू के करे सै? माँ, मैं वे लत्ते काढूं थी मशीन में तै। धीरे धीरे काम ना करया कर, अर इस तै किमे काम ना करवाओगी, समझ गई? माँ। प्रिया, तन्ने क्यां तै काम करया? मैं कर लूँ, के काम करना? ओहो, चा बना के पिया दे इस बहू ने। प्रिया, तू इब्बे तो आई है, 2-4 दिन होए हैं, नई नई आई है तू इस घर में, तू काम मत करया कर, मैं हूँ ना, मैं आप कर लूंगी। तो पहले पूछ लिया कर ना, के चाहिए तन्ने, के नहीं चाहिए। माँ, नू क्यां तै चिल्लाण लाग रहे हो? बेटी, इसके कोनी समझ में आवे, सीधी सीधी बात, माँ, माँ। आगे तो पूछ लूंगी माँ, मैं बनाऊं मैं प्रिया चाय। चली जा तो। तेरे ते भी बनाऊं माँ। हाँ, तेरे बाबू की भी। माँ, इनने सुपने आवे हैं अक मन्ने चा बनानी थी, नू क्यां तै धमकाण लाग रहे हो, के बात है? तू उरे बैठ मेरे धोरे, तन्ने बता ए दूं, तू मानने ही कोनी। बेटी, या है कति गरीब घर की, आई है ना जब तै इसने मेरा खून पी राख्या है, ना तो काम धंधा ढंग तै करे, ठीक, ना ढंग तै बोले, एक एक काम नू कह के करवाणा पड़े है। अर किम्मे कोन लेके आई, सारा गाम में थू थू करवा दी इसने मेरी। अच्छा माँ। हाँ। इतनी गरीब सै, अक किमे लेके भी ना आई? मन्ने तो ना बेरा था इस बात का। बता दी ना मन्ने, इसने पीछे तो किमे देख्या कोनी, उरे सब किमे मिल गया। तो बेटी जब खींच के ल्याऊं मैं इसने, ना तो ये सिर पे बैठ जाएगी। या बात तो ठीक है माँ तू, मैं तो न्यू सोचूं थी अक बराबर थोड़ा बहुत काम मन्ने भी करवाना चाहिए, पर मैं क्यों करूं? मैं तो सब किमे लेकर आ रही हूँ। ठीक सै, तू इसतै काम करवा और खुद आराम करया कर। ठीक सै माँ, बस तू मेरे साथ न्यू ए रहिए, ये मैं अपने आप कर लूँगी। ठीक सै बेटा, जा। अरे कह दे ढंग की चा बना दे। ठीक सै माँ। या हुई ना बात, या बहू मेरी ए सुनेगी। इब होऊंगी इस बहू का हक। रीना, तू तो ही फंस गई बेटी। ओहो, महारानी के ठाठ देखो। आए, वो भांडे पड़े, उनने कौन तेरा बाप मांजेगा के? माँ, रोटी खाए पाछे मांज दूंगी, मैं रह रही हूँ रोटी खाणी बस। हाँ, तू तो रह रही है। अर यो खीरा अलग ते लेके बैठी है, किसने कही थी? माँ, कई दिन का फ्रिज में धरा था, तो मन्ने सोची मैं ले लूँ। कई दिन का धरया था? झूठ कम बोल। तेरे बाबू के घर ने थी ने, चटनी गेल रोटी खाया करती, उरे तने ऐस भारी है। दे दे मन्ने यो, ना बना दूंगी तने इबे चौधरण। खाए रोटी। माँ, क्या गेल्या खाऊंगी, सब्जी तो दे दे। देऊं सब्जी, जिसी अपने घर ना खाया करते ना, उसी खा ले। जितना आगा आगा मिले, उतना तो सिर पे बैठन लाग रही है। माँ, चौपड़ भी ना रही, देखिए। खा ले चुपचाप, इसे काम कोनी करे तू, जो घी लगा के खुआऊं तन्ने मैं। बना दूंगी महारानी इबे। ठीक है माँ। प्रिया। हाँ माँ। हाँ बेटी, तू रसोई में के करे है? माँ, देखिए, सारी स्लैब बर्तना की भरी है, उनने जचाण लाग रही हूँ। बेटी, इसने क्याहें का लखण कोनी, के बताऊं? जब बे तो मैं बोली जाऊं इसने, तू न्यू कह दे क्यों कहवे है। माँ, इन्हें ना तो न्यू बेरा कुण सा काम कुण से टेम पे करना चाहिए। माणस ने तड़के पहले उठते घर की साफ सफाई करनी चाहिए, अर वा लत्यां के लागेगी। तो कह दिया कर ना तू। के कह दूं माँ, उसके लिच्छण देख के मैं तो आप ए काम के लाग जाऊं हूँ। ये बर्तन धोते जचा देने चाहिए थे ना, इन्हें छोड़ के दूसरे काम के लाग गई। बेटी, तू छोह में ना आवे, उसने खींच के ले ले। माँ, तू कह तो इब्बे जाऊं के, उसकी वजह तै मन्ने और सुणनी पड़े है, क्यों वा तो टेम पे काम करती ना, और घर में यो सांग मन्ने अच्छा लागता ना। तन्ने कौन सुणावैगा, मैं भी देखूं उसने। अर जा, उसने कह, देर किस बात की है। इस चूल्हा में सिर मारण लाग रही, यो काम तो बाद में भी हो सके है। के होया प्रिया, बता? के होया के? वे बर्तन धो के जचा भी सके थी, उनके मैं लाग गई। माँ ने आके मेरे तै सीठणी सुणा दिए। वे आल्ले थे, मैंने सोचे निचुड़ जाएंगे जब जचा दूंगी मैं। अच्छा, साफ भी कर सके थी, हाथ टूट रहे हैं, जब धो दिए तो साफ करता जोर आवे है। तो प्रिया, कोई बात कोनी, जचा दूंगी। ये मैं बताऊं? इतना छोह में आण की के बात सै बेबे? छोह में आण की ये बात सै, काम करे ना तो टेम सिर करया कर, अक सुथरा लागे काम करेड़ा। एक बात बता, मन्ने धो दिए थे, तू ठा के जचा देवे तो किमे घणी वार का काम था वो? मैं तो जचाऊं ए थी, मन्ने ना सिखाओ मन्ने के करना सै अर के नहीं। वा माँ मन्ने सुणाण लाग गई, अक तू काम क्यों करे है? कोई बात ना बेबे, फिर मैं कर लूंगी, मैं ही जचा दूंगी जाकर ना। मैं बताऊं, जब काम करे ना तो इस ढाल करया कर कि दूसरे माणस ने भी अच्छा लागे। उस काम ने छोड़ के उसके लाग जाएगी, उसने छोड़ के दूसरे के लाग जाएगी। ना, जुकर तू और माँ कहोगे ना, मैं वो काम तो पहला कर दिया करूंगी और बढ़िया ढाल कर दूंगी बे। जे म्हारे कहण नै सारे काम कर ले तो इतनी सुणन नै ना मिले ना, पर तन्ने सुणन की आदत पड़ रही है। के रोला मचा रख्या है? कुछ ना। तै तो बड्डी है, अर 4-5 साल बड्डी है। काल आई, थोड़ी बोलण का तो लखत राख कम तै कम। मन्ने इसा के कह दिया? के काम की भी ना कह सकती? क्यों कह सका काम की? तो बड्डी है, तैं कर काम। जेठ सै तेरा प्रिया, थोड़ी ही। ओहो, मन्ने ना सिखावे, पढ़े लिखे घर तै हूँ, कोई अनपढ़ परिवार तै कोनी जो हल्ला करूंगी। पढ़े लिखे ना तो पल्ला करे ले यार तैं। ठीक सै, मन्ने ना सिखाओ। रुक जाओ ना, क्यां तै कहना? क्यां तै कहता, बड्डी रही सै, इन्हें शर्म नहीं आवे, बोलण का नहीं बेरा इन्हें। कोई बात कोनी प्रिया। काम धंधा कर सके है, अक बड्डी थोड़ा होगी। थारी माँ ने ही सिखाया है, जुकर वा सिखावेगी ना, मैं तो न्यू ए चालूंगी। अच्छा, कोई ना, ले माँ तै बात करांगे, और सारां तै बात करांगे, आ जाओ। क्यां खातर राड़ जगावे खामखा ही? और ये राड़, आजा, तैं बताई क्यों मेरे तै? मेरे तै तो बड्डी समझावे थी, अक हल्ला कर ले, अपने खसम तै ना कही गई तेरे तै, अक आके बोड़िया पै न्यू क्यां तै चिल्लाण लाग रहा है। अरे प्रिया, बड्डी हूँ, जिठानी हूँ, बड्डी बाहण वर्गी हूँ, तू देखिए क्यूकर बोलण लाग रही है। रहण दे बस, सुन तेरे बड्डे आले काम। या भी रंग बदल गई चार ए दिन में। माँ, के कर रसोई में? काम करूँ थी, के बात? वा छोटनी बहू के कह है? के कह है? उल्टी सीधी बोलण लाग री बड़नी बहू तै, our new कह मेरे तै तो माँ ने कही है। इतनी बड़ी शर्म कोनी है ना बोलण की? 5 साल बड्डी इसतै। अरे उससे ना लखण कोनी आए, सिखा दिया के छोरा तन्ने भी? मन्ने कुछ ना कही माँ। सिखा दिया के माँ? कमाल कर, माँ का देख के होता इसतै कहण लाग री, इसतै कोनी कहंदी। माँ, या मेरी सासू बनण की कोशिश करे है इब। तन्ने आज तक ना कही मेरे तै, अक हल्ला करना है, के करना है, इब या सिखावेगी अक मन्ने किस तै मुंह ढकना है, किस तै नहीं। उनके साथ जबान चलती चल रहा है, कोई छड़ा पटे शर्म कोनी इसका। या शिक्षा देगी के, जिसने काम का लखण है कोनी। माँ, मैंने कुछ भी ना कही, बस न्यू कहूँ थी, तेरा जेठ है, इतना ठाडू ना बोल्या करें। कितनी शाणी बणे है, किस तरह बदल गई तू एकदम तै। और झूठ भी बोल रहे ऊपर तै। माँ, किसी बात कर रहा था, या कोनी दिखदी है, बोलती। छोरा, सारा दिन तू तो बाहर ने रहे है, हमने बेरा किस तरह रहे है घर ने। अच्छा। हाँ। अब या बोलण लगी, वो कोनी दिखा था ना। इसमें कोई कमी कोनी, समझ गया? अच्छा। हाँ, घणा बहू का गुलाम ना बने तू। ओहो, ये भी लड़ाई तै बड़ा डर लागण लाग रहा, जब सिखावे थी जब ना डर लाग गया। या कोनी बसा के राजी। बाबू। हाँ संदीप। मैं तेरे तै एक बात करनी थी। बोल बेटा। काल तो मैं करण कोनी पाया बात, कि मेरा जाड़ में दर्द हो रहा था। हाँ। घणा बोलती फिर फालतू और काल मैं डॉक्टर के जा रहा था ना, फिर मैं बेबे री कानी भी डगर गया। हाँ, तो बढ़िया काम करया तन्ने, हो आया छोरी धोरै। हो तो आया बाबू, बूढ़े स्याणे कहंदे आए हैं, जिसा अपना ब्योंत हो ना, उसा छोरी का घर देखना चाहिए। जे अपने तै फालतू देख ले ना, तो साबत उम्र छोरी दुखी पावै बाबू। अरे जब बात भी हो किमे। बाबू, मैं डगर गया और वो केले टेम्पू में भूल गया। उसकी सासू ने के बेरा कितने एक सुना गी मेरे ती, भूखे घरां की, नंगड़ां की, म्हारे पल्लै पड़ गई, थारे खाण नै दाणे कोन्या, न्यू कोन्या। हाँ बाबू। बेटा। तन्नै देख्या कोनी इनका ब्योंत किसा था अर अपणा किसा था। इब वा बेबे नै साबत उम्र नै घुट घुट की जी होगी। अरे देख्या तो मन्नै सब किमे था संदीप, पर के करूँ, मजबूर था मैं भी। अर आगले भी न्यू बोले, ना मन्नै दहेज चाहिए, ना और किमे, तो थोड़ा इस लोभ में आ गया था बेटा। मन्नै के बेरा था बेटा, अक पाछै छोरी नै न्यू दुखी करेंगे वे। बाबू, तन्नै ना अमीर घर दिख गया, अर तन्नै अपणा ब्योंत कोनी दिख्या कि साबत उम्र छोरी दुखी पावैगी, उस लोभ में डूब गया तू। लोभ तो यो ही था बेटा, अक उसका बढ़िया आला गुजारा हो जाएगा। तन्नै बेरा इसा म्हारा हालात चाल रहे हैं। अरे मैं के करूँ, मजबूर सूं। इब उसनै उल्टी भी ल्याऊँ तो इस समाज तै के कहूँगा। अर आड़ै तेरा मेरा गुजारा मुश्किल चाल रहा है, तो छोरी नै क्यूकर खुआवांगे? बाबू, ओड़ै ना उसकी कुत्ता जितनी कदर कोनी करदी उसकी सासू, ठीक सै। वा बेचारी बेरा नी छाती पे पत्थर धर के क्यूकर जी रही है। जो और कोई हो ना तो वा बस पहले ए मर जावै। कोई ना बेटा, भगवान की मर्जी सै, उसका ध्यान धरे रह, एक दिन सब ठीक कर देगा। बाकी मेरी बेबे की ना किस्मत में भगवान नै दुख ए लिख रखा था बाबू। अच्छा, रोटी खा ली तन्नै? रोटी कड़ै खाऊं था बाबू, ये बनाऊंगा और फिर खावांगे। जा बना दे, मैं भी खा लूंगा। के कर सकूं मैं? कुछ ना, मजबूर सूं। मन्नै ए बेरा छोरी दुखी पा रही है। हे भगवान, बेटी देवै, पर किसे गरीब कै मत दियो। रीना। भाई, बाबू। ठीक सै? हाँ। न्यू चाणचक क्यूकर बाबू? बस मन्नै सोचा एक बेरा लियाऊं छोरी का, कई दिन हो लिए। आजा बाबू, भीतर बैठ के बात करेंगे। अच्छा। अच्छा। ठीक सै बेटा तू? मैं जमा ठीक हूँ बाबू। ए रीना। हाँ। ले ये केले, और तेरी सासू नै दे दिए, खा लेगी, भर जे तो उसका भब्बा। घणा ए काहली मान गया के तू उस दिन? काहली तो मानूंगा बेबे, भूल पड़ जावै। अरे मेरी, वो बरबरा स्वभाव है मेरी सासू का। संदीप, के बतावै था? के बतावै था बाबू? और क्यों आया था? तेरी सासू नै आच्छी भूंडी कही ही था। पागल है के तू? के कही थी मन्नै तेरे ती? बेबे, मेरे नै तेरे आली बात सै, पची कोनी, मैं बताणी पड़ेगी। नहीं बेबे, साबत उम्र न्यू ए दुखी पावैगी, किमे न किमे समाधान काढांगे, बाबू ती जात बता। क्यां का दुखी? बाबू, बाबू, वो बकवास करे। ये ब्याह लको रखा है। बेबे की कसम खा के कहूँ हूँ मैं। मैं बावळा कोना बेटी। बाबू। छोटी सी ना, जब तै जाणू सूं, तेरी आँख पढ़ ल्यूं हूँ मैं। सही बता दे। बाबू, राजी है तेरी बेटी, क्यां की भी कमी कोनी। अरे, यो तो ऊँ कहवै था तेरे तै, तू इसकी बातां में आके ना खामखा परेशान होया आड़ै ती आया बाबू। मैं पागल हो गया? क्यां की भी कमी कोनी, देख कितना बढ़िया सूट पहन रही बाबू, और देख चैन भी बनवाई थी, देख, देख। कमी बेरा के है? कमी तेरी हंसी की है। सुख का सांस कोनी मिल रहा बाबू। हंसण लाग रही बाबू, हंसण लाग रही। मैं मारो बाबू, देखी क्या क्या आंसू देख। हंसण लाग रही बाबू। ए बाबू। तू तो मजबूत सै, न्यू थोड़ी रोवै। हैं? फिर? बेटी कोना, मेरा बेटा है तू। न्यू कर। बेबे नै देखी कोनी जांदी, अपणे घर नै ले चाल। बोला हो रहा के? तू चल बेटा। ना। बेबे। ना, इसी डर की वजह से मैं तमने कुछ नहीं बताऊं थी। अरे इसी कोई बड्डी समस्या भी कोनी बाबू, बस मेरी सासू थोड़ी छो में आ जाए एकाधी बार, बाकी मन्नै न्यू बेरा है, एक दिन जरूर मेरे तै प्यार करेगी। बाबू। मेरे सिर पर हाथ धरेगी। तम चुप। सुन ले, मरण में मर जाएगी वा, पर बेबे तन्नै प्यार कोनी करे। रीना। अर ना सुथरे ढाळ बोलै वा। मेरी कसम बाबू ना। बाबू, तन्नै इस घर में डोली में बिठा के ना विदा करी थी मैं। अर्थी उठेगी बाबू आड़े तै मेरी, मैं कित्ते कोनी जाऊं। अरे बाबू, तेरा जमाई ना बहुत ध्यान रखे है मेरा, क्यां की भी कमी कोनी रखता बाबू। उसके सहारे पूरी जिंदगी आराम तै काट लूंगी मैं। तम ले जाण की बात मत करो, कोई भी दिक्कत कोनी मन्नै, कोई भी दिक्कत कोनी। बेबे, चुप हो जा तू, रो ना। बाबू, तुम बैठो, मैं चाय पानी लाऊं। रीना। बाबू। बाबू, देख लिया बेबे कानी, कुकर फुट फुट की रोई है। हैं? के करूं, बावली ले जाणी के रहा। नाटै सै, कोन्या जाऊं। भीतर में ना दुख भरे बैठी थी बेबे, कद सी फूटै, अर भगवान ने सुण ली। मन्ने तेरे ते ये बात बता दी, अर मैं इस बहाने बेबे कै आ गया था उस दिन। अरे बाबू, या क्या बता रे। राम राम चौधरी। और इसे राम राम। दो दिन पहले तो यो आए रहा था, आज थम भी आ गए। के बात, दाणे ना बरगे के थारे? चौधरण, मैं तो बेटी का बेरा लेण आया था। अरे एक बाप का हक बणै है बूझणा। माँ, मेरी चाहे न्याड़ कर ले, मेरे बाबू ती कुछ मत कहवे माँ। तू इन्हें की जाम सै, समझ गई? गुड़ देख्या ना माखी आणा शुरू हो जा है। माँ, फिर के हो गया? हाल चाल पूछण के तो आया था मेरा बाबू। चौधरण, इतने कड़वे बोल मत ना बोलै। किमे गलती हो रही, मन्ने पता, मैं समझा दूंगा अपनी छोरी ने। गलती हो रही सै थारे ते तो, और वो भी बहुत बड्डी। नंगे घर आके थम आ जा मुंह उठा के ने। माँ, हाथ जोड़ लूं तेरे आगे, पाँव पकड़ लूंगी माँ, मत इसे बोल बोलै। पिया दे चा। बाबू, चल आ जा, चल। ना बेटा, मैंने पी लिया। भाई, चल ना। ना बेबे। बाबू। खुश रह। बाबू। भाई। माँ। हाँ बेटा, कित जाओ हो? जावां हम घर छोड़ के। मैं भी चालूंगी फिर, मन्ने क्यों छोड़ के जाओ थम? माँ, तेरे ते दुखी होके तो मैं जा रही हूँ, ना तो मैं क्यों जाऊँ घर छोड़ के? ए मेरी बेटी, तेरे ते मैं प्यार करूँ, तू मन्ने छोड़ के क्यों जा है? माँ, मैं तेरे इस प्यार ते ही दुखी हूँ, तू तो नफरत ही कर ले, वाए ठीक सै। बेटी, अच्छी बात कोनी। देख, मैं उरे के करूंगी रह के इस बेकार के धोरे, मन्ने ले चालो गैल। और ये अच्छी बात माँ, ठीक सै, उरे भी तो इसने सारे दिन, "ए मेरी बेबे, ए मेरी बेटी, ए मेरी बेरा नी के के" बोले जा है, कह थी मेरे ते। प्यारी बहू है। माँ, मैं तो किसी प्यारी बहू कोन्या, और तू ही हमने जाण दे, ना रोके। बेटा, मन्ने छोड़ के ना जाओ, मैं किस तरह रहूंगी थारे बिना? माँ, तन्ने तो आदत पड़ रही है, मन्ने तो आदत ना है, इसकी उसके आगे और उसकी उसके आगे। अरे माँ, मैं तो इसके गैल रहूंगा, जब तैयार होगी, उठे रहूंगा मैं। सारा दिन घर में भाटे भिड़ाण वाले काम करे जा है। आए बेटा, मन्ने तेरे ते किमे भी कोनी कही, नू क्यों बोले है तू? माँ, इब ज्यादा आंसू दिखाने की जरूरत ना है, चल। माँ, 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 रो ना माँ, के हो गया? बेटी, छोड़ के जा विक्की मन्ने। माँ, माँ, एक बात बता, यो तेरा बेटा कोनी माँ? मैं बहू कोनी तेरी? माँ, क्यां की कमी राखूं माँ मैं? मन्ने बता, मैं वे सारी पूरी करूंगी। तू बोल तो एक बार मुंह ते। बेटा, किस मुंह ते बोलूं? बोलण जोगी कोनी मैं तो। ये बात मत कहे माँ, मैं तरस गई, तेरा हाथ मेरे सिर पर टेक माँ। मैं करूंगी तेरी सेवा, कित्ते जाण की जरूरत कोनी तन्ने माँ, तू मेरे धोरे रहेगी। और मैं क्यां की कमी कोनी होण दूं माँ, क्यां की भी कमी कोनी होण दूं। मेरी माँ तो छोटी सी मर गई थी माँ, तेरे में ही देखण लाग रही हूँ मैं। तन्ने कदे भी बेटी कोनी मानी मैं माँ, एक बार बेटी मान के देख मन्ने, एक बार। बेटी, मैंने कितना जुल्म करया तेरे ऊपर, देख, और फिर भी तू इतना प्यार करे मेरे ते, मन्ने कोनी बेरा था बेटी। ना माँ, कोई जुल्म कोनी करा, या गलती मत करे माँ, हाथ जोड़न की। बस एक बार बेटी मान ले, मन्ने छाती के ला ले माँ, एक बार, एक बार, एक बार। बेटी, मन्ने माफ कर दे, मैं बहुत शर्मिंदा हूँ लाडो। ना माँ, ऐसी बात मत करे। अरे माँ, तेरी या बेटी गरीब जरूर सै, पर दिल की गरीब कोनी माँ। तन्ने कती नू हाथां पर राखूंगी। एक बार विश्वास करके देख अपनी इस बेटी पे, एक बार माँ। बेटी, मन्ने देख लिया, आज तक कदे तू मेरे स्यामी कोनी बोली। अरे या प्रिया इतनी ऊंची आवाज में बोल गई बेटा। बस माँ, किसी के बारे में कुछ नहीं कहते आपां, ठीक है? तू मेरी माँ और मैं तेरी बेटी, आंसू आंसू रवांगे। ठीक है बेटी। देख लिया भाई तो, हैं? गरीब घर की बेटी, गरीब घर की बेटी, नू लाया राखी करती। अर वा अगर अमीर घर की ल्याई थी ना, लात मार के तेरे बाहर भाज गई, हैं? अर या गरीब घर की बेटी ने तेरा देख ले, सेवा पाणी करी है, फिर भी इतने जुल्म करे तन्ने इस पे, और फिर भी माफी मांगण लाग रही सै। श्याणा, माफी मांगू, तेरे ते भी गलती होगी मेरे ते, समझ में आगी मेरे भी। क्यों रो माँ? देख लिया वो तमाशा ही तो। मेरे तो करे होड़े आगे आ रे बेटा। करे होड़े कोनी माँ, मैं उस दिन भी कही थी, माँ ने समझा ले, तो जब भी उसके बड़ बोले थी। या इसी होंदी ना, मैं पहले इसने धमकांदा, इसने धमकांदा। मान्ना है, लेकिन माँ बाप ने भी आंधा नहीं होना चाहिए। जो बालक ठीक हो ना, उसका तरह बोलना भी चाहिए। के बेरा कितने बालक मर जाए हैं, जिनके साथ गलत हो रहा है, कितनी बहू मर जाए बेचारी। बस नहीं बोल। चल भाई कुलदीप, देर आए दुरुस्त आए, कोई बात नहीं। बस ठीक सै। ये भी अकल आ जाई तेरी माँ के तो बहुत सै। वीडियो देखने वाले सभी दर्शकों को डीसी हरियाणवी फिल्म की तरफ से राम राम। वीडियो आपने देख ली कि वो गरीब जरूर थी लड़की, लेकिन उसने सेवा बहुत करी, लेकिन उसके बाद भी उसको ना कोई प्यार मिला, ना उसको रहना सहना ठीक मिला, ना टाइम पे खाना मिला। कहने का मतलब ये है कि जो भी देख रहे हैं, लोभ में ना आवे। जिसा अपना ब्योंत हो, जिसा अपना परिवार हो, उसा अगला परिवार टोहवे, ना कि ना नीचा ना ज़्यादा ऊंचा, मिलता जुलता रहो, उतना बढ़िया रहे। फिर भी अगर हो जा है तो जो अमीर है उन्हें भी सोचना चाहिए। भाई, गरीब होना कोई गुनाह नहीं है, कोई भी हो सका है, तो उनकी देखभाल भी करना उनका भी फर्ज बने। जिस तरह वह कर रहे हैं, जब गरीब सेवा करे तो अमीर का क्या हो रहा है? सेवा तो करवा सका आराम तै, और कुछ नहीं करता। तो इस चीज़ का ध्यान रखना, अपना परिवार बढ़िया मिलजुल के रहना चाहिए। जय हरियाणा। जय हरियाणा।